जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए दे मोर दाई ह आमा ला चोंहकत हे। कइसे दाई, बने मीठा हे आमा ह? नहीं, तीखा तीखा लगत हे। आई, अउ खाबे? नहीं, मजा नहीं है। तैं कन खा, गोठिया तो ले, तब खाबे दाई। आय? दांत नहीं है, कहीं खस खस ले। तभो चोंहकत हे आमा ला। बने लगत हे। तोर मइके में आमा पेड़ नहीं रिहिस दाई? तरिया पार में है। आई, त खात रहे हस? नहीं खान बेटी, कहाँ के खाबे? गौंटिया घर के तरिया पारे। ध्यान लगा दे। अब लाए त खा लेन आंधी धुंधी में। हाँ, ऐसा नहीं खात रहे। का वो? का करत हस रानी? अई, का धरे हस रे? आय? काय करत हस? अई, तैं कइसे चुपचाप बइठे हस दई? अइसने बइठे हंव दई। अई, का खात हस दई एकदम अकेल्ला अकेल्ला? आमा ल तो खात हंव दई, नानी घर के हरे। अई, मीठा हे? अई, ए दे मोर बहिनी हरे संगवारी हो। ए दे हमन ह भाजी तोड़त हन। दाई, जय जोहार बोल दे संगवारी मन ला। जय जोहार। ओती ल देख के बोल ना हो दाई। जय जोहार बोल दे। जय जोहार बहिनी, भाजी टोरत हन। हाँ, तहूँ बोल दे माँ, जय जोहार। जय जोहार। हाँ। ये कहाँ के भाजी हरे माँ? ये भाजी तो नानी घर के। नानी इतनी वो लोग भेजे। अई हाँ, नानी भेजिस ना? आमा बेचे गे रहिस हे। हाँ। तभी धान छुट दान दे गे रहिस हे। ये बाजार तो हटरी में की। गे रहिस हे। आ गे वो। आमा बेचत हे। हाँ। त उही डहान ले भेजिस हे भाजी ला। त अभी रांधे बर टोरत हवन भाजी ला। भाजी लो। हाव। खट्टा खट्टा बने लगथे। बने लगथे ना दाई, गर्मी के दिन में भाजी उजी हा। त? अब तो नहीं लगी हो भाजी, कढ़ी, कढ़ी घलो नहीं खान भाई। हाँ। कढ़ी नहीं खान भाई तो। अउ दाई, भांटा आलू बने लगथे हो गर्मी के दिन में? त नहीं लगी हो, अब वही चीज खाबे तो वही चीज। हाँ। या वो आगे घलो कहाँ बाजार ले। बोए हे बहुत अकन में भाजी। हाँ? बोए हे बहुत अकन में। वही तो वो। हाँ। बने हे दादा, बने गर्मी के दिन बर बने साग भाजी। हाँ, बोथे बेटी, कैसे करी? बहुत अकन। बाजार ले लानी सही। नहीं। ऐसे कहाथे। बाजार ले नी लाहे। अब तुमन खाथो नहीं हो, खट्टा खट्टा भाजी खाए नहीं। खाथन दादा, हमन भाजी नहीं खाबो। सब भाजी बेचाए ला आथे। हाँ, सब भाजी आथे। हाँ, अगले वीडियो में अउ मिलथन संगवारी हो। जय